सभे तो मानुछन गो माँ तोर आसरा तले समस्ते अछन गो माँ तोर किते आशीर्वाद पाइबार लगी बोलिद्री केते भक्त तो निके आसीछन आगो खुरन देवी तू जगतर माँ गो माँ आखर दस्तर गाँ लोग तोते मानुछन गो माँ तोर कोनकानी तले कोनको सोले करे ढाकी के रखी दे गो माँ अति मोर बिंतिया गो माँ तोते अति मोर बिंतिया माँ खुरन देवी माँ खुरन देवी ए देते तोर दर्शन टिके पाइबार लगी बोलिद्री तोर भगत माने केनता लेन लागले न गो माँ ए नो आइजो पूजा धया टिके कर और मानो टिके भारी भारी टिके कर तोर काना असुविधा है जे माँ माँ गो माँ घरू कका माँ ने सुनवा लेबो माँ हंता डाकला ने सुनबो किसी दान पिंड के कर देहरो जग माँ सुनबे हंता हां माँ गो 10 टंगे रखी क्या गो माँ मेघू मोर 500 टका लगी थी कल के गला में देनी गो माँ ये 10 टका रखी था मुनार करो ले ये मोर से गरीब हर रोड देना ये मोते विश्वास करू छले इताके वो रोकट दरकार वो इधर रोकट पी मेरे माँ माँ रेंधु न पैसा न लगो माँ हेतु लगी से उधार करिसे तू जदी चाहबो बेले आमे दुही तोर सरकारी ताके बलि दे न मगो अरे रोकट पीबी तू जदी चाहछु आमे ताके बलि दे न सगो माँ किछि न हबो
আলো জোরে খেয়ে দাঁড়িয়ে বোঝে নিতে দেখে মতে কাঁ করে দেব গো মা খুরা কেবি ন চকা ও তোর কানা সুবিধা অসুবিধা হইছে যে মাকে জনা মতে বেশি দেখ মাকে চকাইলে চিনি দেবো হ্যাঁ যা কিছু না হব মা ঘুরেন দেবি আন করে ঘোরার দেবি আনবো মা কিছু না করন দেবো না কিছু করব দেখো রে পিলে যাଉଛି হ্যাঁ যা কিছু না করো মা মাগো ওরে বুদা तो और खाना पीना रहना बसना चैन जिनिस देवना से मते गुड और बुदा मागो मा पुरान देवी माँ मुई पछरे हेलानो से सिहा मार खेते चांस के करू छे गो माँ बोरिंग से कुले छे जे गोरा रानी ये गुटे सब केबल तार के मोर स्टार्टर के चुराई नहीं छे गो माँ अंदर पोताडी लो आतु बने अंदर भाई कर खेली का माँ हटिया नहीं ना बात साला के हुए जन्म कोनी साला मजे हाडू अरे जाना खाई नहीं बने खाया जाना पिंडी बने पिंडा ता लेखा पढ़ा सबुती মই খরচা করি মই রাখ বলি সারাকে করি উতে খান তোকি কি হাতে থালাবো করবো ধরিয়ান বলি দিন মা দেখে মারবো খাবো মোর কো এবো তোর কথা বলতে তার কো হাটা কথা কইছি যে লাগিও তোলা তোটা আর গুটে কথা মা আর গুটে ফের কথা আছে কানে এসে কথা গো এটা যদি হই যাতা মা হ্যাঁ তো তুই জানে মেরা তাড়া দেনি গো মা সব কানে এসে কথা আরে পুতা মা মুই ছেল চোরে করে মোর কুটুম পুষছি গো মা মোরনু 30% অসন ସେଥିରେ ଭିତରୁ 3 ଫଟ ମରି ଗଲେ ନ ଗো ମା ଇଟା କେ ବେମାର ଲାଗିছে ଯେ ଆଉ 7-8 ଫଟକୁ ଧରିছে ଗো ମା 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 ଗো କେନ୍ତା କରମି ଗো ମା ଇଟା ମୋর ଟିକେ ଦୟା କର ମା